খারাপ বুঝা ফটো ফটো করতে করবে কিলো মামাই পড়বে হই বলে তোর না বুঝনা কোন প্রশ্ন করছলে কাটুজি কোন হেইটা হলে বা কিলো মামাই পড়বে হই বলে তোর अधिकारी करियर मजूरी रहेले ভালো কিনে ছড়ি দেওয়া যায় এরা কহ Rosi pode tomar arroz, para!
सही पहिला नजर तारपणे बाछिबा अरे रो आले बौला अरे तो जानी तू मन गुटे ब्लॉक करते दोजी तो सामान्य गुटे तो ते चाहिना तुम सब से चल दे पूरा बजा श्रावण मासे झाड़ी पर श्रावण कथा मासे भरा अर्चतरा सजमुतरा श्रावण किला बगा दिकरा कसे करू सुकारी आमना चला तू कला भाला की जमाडी ketika udah dulu, yang pas salah tuh di bawah kira-kira pasti. আজি কুটি রহি যে ছাড়ি বলো